कि बिना गुरु के ज्ञान केहू के हईबे ना कइले, बिना गुरु के ज्ञान केहू के हईबे ना कइले, बुझाइबे ना कइले, जेया भागा होइले चारा जामे आइबे ना कइले। जय हो। हेलो। गुरु के ज्ञान केहू के हईबे ना कइले। ए भैया बिना गुरु के ज्ञान केहू के हईबे ना कइले, जेया भागा होइले चारा जामे आइबे ना कइले। ताली बजाते रहे मीठा मीठा दीदी। जय हो। ताली बजाते रहिए। कौन कौन ज्ञान ले हैं गुरु के दीदी। गुरु के ज्ञान लेते हुए भी सारा दुख से झेल के करते हुए जब हमारे भगवान जी सब दुख काटे हैं, सीता मैया द्रौपदी मैया, तो हम लोग क्या है ना पहला ज्ञान ले लन सिया हो मैया, पहला ज्ञान ले लन सिया हो मैया, के रावण हर के ले गईले बुझाइबे ना कइले, उनका रावण हर के ले गईले बुझाइबे ना कइले। जब भगवान इतना दुख काटे हैं दीदी तो हम लोग क्या है, हम लोग कुछ है। दिन दहाड़े अगर भगवान नहीं सहयोग करेंगे दीदी तो हम लोग के कितना क्या से क्या हो जाएगा। इसीलिए हाथ उठाइए, मीठा मीठा ताली बजाइए। जिनको भगवान हाथ दिए तो पूरा पूरा उठा के ताली बजा के हमारे सिया मैया के लिए कि अरे रावण हर के ले गईले बुझाइबे ना कइले, ओया भागा होई है चारा जामे आइबे ना कइले। भागा होई है चारा जामे आइबे ना कइले। दूसरा ज्ञान ले लन द्रौपदी मैया हो। अब देखिए दीदी उनकर बीच सभा में कितना बेइज्जती हुए, इसीलिए कहते हैं क्या अरे सभा बीच चिरहारन भइल बुझाइबे ना कइले हो, सभा बीच चिरहारन भइल बुझाइबे ना कइले।
देव की।